संगवारी हो, स्वागत है आप मन ला, आप मन के अपन यूट्यूब के चैनल रीना देवांगन में। तो संगवारी हो, सबसे पहले तो मोर बड़े मन ला प्रणाम है और छोटे भाई बहनी मन ला बहुत सारा प्यार। जम्मो संगवारी मन ला सुबह के आप मन ला गुड मॉर्निंग, सुप्रभात, राम राम संगवारी हो, है ना। तो संगवारी हो, आज के जो स्टार्ट है ब्लॉग, वो सुबह से ही करत हूँ आज। और सुबह सुबह बनात हूँ चाय। तो मम्मी हा तो गे ना, तो वहाँ से अभी तो आए तो नहीं है मम्मी हा, ओकर वजह से अभी मॉर्निंग में उठ के हो सके तो मोला अभी अपन काम वाला भी खत्म करे बर पड़ही, मतलब धीरे धीरे करके करहूँ, पर करे बर तो पड़ही ना, काबर कि अगर घर में गंदगी दिखथे ना तो फिर अच्छा नहीं लगे। और बाबू भी उठ चुके हैं तो ओला भी परेशान होत हे, तो ओकर वजह से अउ मोर काम मन नहीं हो पाए बाबू के वजह से, तो ओकर पता नहीं कैसे होही आज के काम है ना, मुझे कुछ समझ नहीं आही। मम्मी ह नहीं ना, तो मोर मम्मी ह आके बाबू के सेकाई करत हे। मम्मी बोलिस हे कि समधिन आके सेकाई कर देबे बाबू के करके, तो मम्मी ह आने वाला है, अभी फोन करे रहिस हे कि मैं आत हूँ बाबू के सेकाई करे के लिए करके। तो मम्मी आही, ओला भी आप मन ला दिखाऊँ। तो चलो फिर आप मन वीडियो में कंटिन्यू बने रहो संगवारी हो। और चलो फिर बाबू से ही आप मन ला मिला देत हूँ एक बार। आज बाबू ना सुबह से हमन ला, मतलब कि 3:30 बजे रात से हमन ला परेशान कर दे और सोवत भी नहीं है आज। वो देखो कैसे रोवत जात है बार बार। हट, ये देखो सुसु कर दिस का जी? देखो बेचारा पति देव भी नहीं सोए आज तक। हे। गुड मॉर्निंग बेटा, गुड मॉर्निंग। लला, जय जोहार बोल दे बेटा। हाँ, तो संगवारी हो, मम्मी भी आ गई है, तो चलो चलथन। चला, तैयार हो गए नहा धो के? हाँ। तो के बजे जाबे हो? मतलब ना, खाना वाना बाद में बनाहूँ, नहा लेथों फिर। हाँ। वहाँ चल ले आके इसी। हाँ, तो के बजे जाबे? डॉक्टर है ना? जाहूँ 9-10 बजे। हाँ। पापा आ गए? हाँ, अभी तो ऐसे चाय पीसे तो मैं कहे वहाँ आवे थे, चल, चल, बाबू देखे बर कि चल, आतिस नहीं था। तब भी चाहिए ना वहाँ। नहीं तो चाय पी के नहीं जातिस था। अरे बोलबे तो भले आही ताही अपन नहावा। साथे घलो। अरे साथे एकदम काय काय करत रहिस हे अभी, एकदम चिचिड़ाथे जोर से। मैं आगे से चले। हाँ। सेकाई मूड़ में लगाथे हो, घाम ते पाए? हैं? हाँ। नहीं, सेकाई पत्ता पाथे। और रोहित, रोहित दम दम मारबे एकर पेट ला आज। वाह, तो इसमें सेको, आगी में सेको। आगी में सेक दे, सुबह हरे न करके। ए बेटे चुप, नानी के साथ खेल रहे हैं भैया। खेल रहा है, इधर से देख रहा है, ये देख। बाबू। उधर दिखा दे, मम्मी को दिखा दे। बेटू। ये दे। अरे, अरे, अरे। नानी के गोदी में आके चुप हो गया भैया रे। कैसे भागा फिर, वो हाथ दे दे दे। कूदथे। ज्यादा मारते हैं भाई। कैसे बेटा, खुश है क्या? तो चाय ह ठंडा होत मम्मी। ठंडा से पीते। हाँ। दीदी, लो ना भैया, लो ना। पापा कहाँ गए? पापा? पापा बेटू। हाथ ले लो ना, हाथ ले लो ना, हाथ ले लो ना। ओ, खेलत हे अब देख। हाँ, हाँ। हाँ, वो खड़े करा बोलथे वइसने। खड़े होही ओतकी बड़ा। वाद, वाद, वाद रोही। हाँ, खड़े हो गए? खड़े हो गए बाबू? सोना। देख मम्मी को देखो, इधर मम्मी को देखो। गुड मॉर्निंग लल्ला। Good morning mummy. नानी को बोलो। गुड मॉर्निंग नानी। चलो, good morning, good morning, good morning. Good morning लल्ला। लल्ला, ऐसे, ऐसे। ये खेला के फिरे, नींद नहीं है ना आँखी में, तेकर से रोवा। और सोए ना, 2 दिन हो गए, इतना सोवा तो। हाँ, हाँ, हाँ। तो काला नींद आही ओला। नींद भाग गे लल्ला, नींद भाग गे पूरा। हाँ। बाबू के नाना जी भी आगे बाबू ला खिलाए के लिए। कैसे बेटा? अब बाबू हो गए तैयार मालिश वालिश कराए के बाद। वो नींद में आवा तब। हाँ। पहचान लिए बेटा नाना को? कैसे? लल्ला? वाह। हाँ पापा। बाबू, मम्मा की आवाज को पहचान गया? ओ मोला देखथे नहीं, तहाँ रोवत रथे, ते अउ रोए लगथे जोर से। अउ कोनो जाबे नहीं मम्मी, जैसे कि रोवत हे, अउ जाबे, तहने ना अउ देख के रोथे। मतलब आगे त मोला पाही, इसे खेलत रथे, ते रोल धर लेथे। देख, दादा नाना जी हैं, दोनों जने, चल तो, उठ तो, कहाँ घुमाने ले जाओगे दोनों जने करके पूछ तो बाबू। चलो दादा नाना जी घूमने जाएंगे, बोलो, बोल दो बेटा, बोलो बेटू। ये नहीं सोए। ओ, खुला। चाय बना दे। हाँ, अउ नाश्ता करे कहिके। अरे, नाश्ता कर। तो संगवारी हो, ओ साइड पापा मम्मी, पापा, दोनों पापा मन ह बैठे हे ओ तरफ अभी, अउ मम्मी हा मोर साथ किचन में, काबर कि समधी के पास, मतलब, खड़े भी होए ना इंसान थोड़ा से शर्माथे। पहली के जमाना में तो वो एकदम दूर दूर रहे, इंसान वो देखबे नहीं करे, इसे टाइप से रहे। पर अब ऐसे कुछ नहीं होय, अब तो दूर से ही सही पर बात बात कर लेथे। हमार मम्मी कर लेथे भाई बात बात। कैसे मम्मी? समधी सन बात। तब बात करे में काहे संगवारी हो, अगर मान लो कि अब जैसे कि मैं यहाँ आ गई हूँ और अब भाई वैसे पापा मान लो कि अचानक से चले गए, तब तो बात नहीं करी, तो फिर कैसे बनी बताओ? मैं समधी सन बात करता हूँ, ठीक लगता है। हाँ, दे। अबे बेचारा सन बात करे में कुछ थोड़ी दुश्मन, हाँ, थोड़ी देखा, आदमी तो हरे वो, हाँ। अब नता हरे बता, नता है तो दूर से गोठिया ले, है नहीं? वो करथे बात। हाँ, पापा भी करथे। खाना खा ले, खाना खा ले, खा ले शाम को। हाँ। तो बता, बाबू से कैसे लागिस? बहुत अच्छा लगिस हे। मोर बाबू बहुत बड़े हो गए, ऐसे लगत रहिस, बहुत दिन में देखे होता। हाँ, तब 15-20 दिन हो गए तो बोल देखे। हाँ। ना? हाँ, वो तो बाबू 10 दिन के रहिस, 10-15 दिन के रहिस, गे रहिस। हाँ, 15 दिन के रहिस होही। हाँ। नहीं, 15 दिन के भी नहीं रहिस का? रहिस हे। रहिस, रहिस, 15 दिन के। 15 दिन के हो रहिस हे। हाँ, तो अब मतलब 1 महीना हो गए बाबू है ना, तो मम्मी देखिस हे, तो अरे, बाबू तो पूरा अलग दिखत हे, ऐसे करके बोलत हे। संगवारी हो, भले हमर पास में रथन, पर एकदम आना जाना नहीं होवय, है ना? ओकर वजह से मम्मी हा सीधा, अब इस 15-20 दिन के बाद में इस मम्मी ने तो बाबू पूरा चेंज दिखत हे। अरे, मोर बाबू पूरा पहली कहा रहत नो हरे, देखे तो ऐसे लगत हे। चेंज लगत हे। सही बात है नहीं? तो अभी से पहली मम्मी आइस हे, ओकर बाद में पापा आइस हे, दोनों झन अलग अलग आइस हे। पापा ला फोन करे हों कि आ जाना पापा, तहूँ देख ले ऐसे करके, तब पापा आइस हे, नहीं ते कैसे जाहूँ बेटी के घर में, हाँ, ऐसे करके सोचत रहिस, बिना बुलाए ऐसे करके बोलत रहिस पापा, सही बोले ना? हाँ, हाँ, जल्दी आए। ओकर देखे के मन रहिस हे बाबू के, बाबू ल देख लेते हैं एक बार बार करके। आना अच्छा नहीं रहे। हाँ, पर बेटी के घर बार बार जाना सही नहीं रहे करके ना, पापा नहीं आना चाहत रहिस हे, पर आ गया अपन नाती के मया खींचे चले आ जाथे इंसान ह, कैसे? रोज हमन वीडियो देखथन। तो मैं शक्कर डाले नहीं ना? त एकदम खुश हो जाथन, तुरंत वीडियो में चल देथन हमन। हाँ, हाँ। एक ठन वीडियो चालू करबो, खाना खात रहबो त एक किनारे रख देबो मोबाइल ला, सब झन देखो। सब झन देखथन ऐसे। बाबू के मया हो गए ना सब झन ला। मया, हाँ, पहली, तुरंत, तुरंत। पहली पापा फोन में का करथे रानू, अब का करथे बाबू हा, हाँ, ऐसे पूछथे। हाँ। अब मोला नहीं पूछे पापा हा। हाँ। मतलब पूछथे, पर ओला पूछ ली, ओकर बाद में फिर मोला पूछथे अब। हाँ, बाबू का कर बाबू। हाँ। तो संगवारी हो, मम्मी हा तो नहीं है, मम्मी ला पति देव हा जाही बाद में लाए के लिए, हो सके तो, है ना। हाँ, अभी तो फिलहाल मम्मी ही अकेला है, मम्मी ओकरे कारण मम्मी मोर पास नहीं है। अब घर के अभी कुछ काम नहीं होए, सब पड़े हैं अभी तो दिया बांधे होही अपन। मम्मी हा जावत हे घर। अभी अभी जल्दी मिले बर बाबू से। हाँ। ठीक है। जय जोहार संगवारी हो, घर जात हन। हाँ। सुबह ले। अच्छा, ले, कोई बात नहीं, चलथे। आई मम्मी, वो मिले बर, हाँ, हाँ। बाय बाय। बाय। अबे ओ। हाँ, जात हन, खाना बनाहूँ। वहाँ जाऊँगी, हॉस्पिटल जाऊँ। हाँ। हाँ। अभी खाए नहीं सीखे पापा, नहीं लागे। बिस्कुट खाई ना। सबेरे सबेरे महूँ खाली पीली आके मैं बलाए था। ओ। तो रुक जा ना पापा। हाँ, पापा मम्मी दोनों झन तो चले गए घर, काकि पापा ला अभी मम्मी ला हॉस्पिटल ले जाना है, तेकर वजह से पापा जल्दी जल्दी हड़बड़ हड़बड़ वो भी जावत हे। आपके नाना नानी चले गए बेटा, आप अच्छे से सोए छो? कैसे? सोना? नाना नानी तो चले गए बेटा। फाइनली शाम हो चुके हे और अभी हमारे यहाँ कोन आए हे, ओला आप मन ला दिखाऊं, ठीक है? मतलब आप मन ला पता ही चल जी संगवारी हो, बहुत झन संगवारी मन ला पता चल जी, मतलब नया, मतलब कि जो मोर पुराना संगवारी मन हो, पुराना सब्सक्राइबर्स मन हो, ओमन ला आप मन ला देख के पता चल जी कि हमारे यहाँ कोन आए हे करके। और जो नया होही ओकर मन के लिए भी बता दूँ। तो अभी तो फिलहाल चाय बना के लिए रख डले हूँ, तो चलो आप मन से मिलात हूँ। तो संगवारी हो, देखो हमारे यहाँ है कवर्धा वाली दीदी। कैसे दीदी? बहुत दिन के बाद। अभी याद आथे भतीजा के, वो दिन क्या हंसते हा। ता जब जागिस तब सवेरा। वो याद नहीं कर रही थी ना बेटा लल्ला। हाँ, बड़े भैया के पास जा रहा है। कैसे? देखा तो अपन कान्हा भैया लोहा। बोल तो बेटा भैया। नहीं, सीधा पा, सीधा पा, सीधा पा। अब नहीं हिलाने का जरूरत है उसको। अब वो देख बात कर रहे तेरे से। बोल ना उसके साथ, कोई बात करे। हेलो बाबू। हाँ, वो पैडिल से बोलता है बेटा, हाथ और पैडिल से बोलता है वो। और ये रही हमारी पीहू रानी। कैसे? बहुत खुश है ना, चुपचाप। और जब भी कैमरा में देखथे ना, वो पता नहीं ओला का हो जाथे, बोलबे नहीं करे वो। शांत हो जाथे। मजा आ रहा है कान्हा, छोटा बेबी से मिल के? 5 मिनट हो जाएगा ना, तब जैसे मर्जी वैसे पाए, ठीक है? हाँ, अपना खुद पाएगी। बाबू, बुआ कैसे नहीं आई है बेटा? कैसे नहीं आती है बुआ? देख, रोवत हे मोर बुआ नहीं है, मतलब पाए बर करके। वाह। हाँ। आप कैसे ऐसी बैठ गए हो? अबे आपको चाय जल रहा है। नहीं जल रहा है बेटा। ये तो आ रहा है गंध। नहीं जल रहा है। वैभव किसके गोदी में है? लिपस्टिक और तो बहुत दिन के बाद में बुआ से मिलके बहुत ज्यादा खुश हो गए। एकदम अतना खुश हो गए कि टक टक। शुरू कर दिया है। हाँ। ओ। रोवत हे। अरे मुंह बनाते हैं देख। और कान्हा से बात करा तो देख। हाँ। वैसे मत करना, बात कर रहे। वैसे मत करना, बात कर रहे। बेटू के बुआ इतना ज्यादा और इतना ज्यादा किसी करत हे कि बेचारा गाले अच्छा लाल हो गए हे। हाँ, भारी। तो लइका गाल देख ना, वो लइका गाल कतिक लाल हो गया। हाँ, देख, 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 देख। देख, देख। कैसे बेटा? बुआ पूरा लिपस्टिक लिपस्टिक कर दी, है ना? बुआ इतना लिपस्टिक नहीं लगाई, कैसा लिपस्टिक? लोकल लिपस्टिक लगाते हो बुआ? हाँ। बोल तो बेटा। हाँ। अपने मम्मी को बोलना, एक आध ठो ब्रांडेड वाला लेके। वाले देने के लिए। ओकर मम्मी खुद 10 रुपया वाला लगा रहे। कैसे? सीधा लगाओ, ब्लॉग बनाओ, पोछो। पोछो, और एक मोर असलियत बतावा तो हो। काला देखा, ट्यूबलाइट देखा तो लगथे हो। हाँ। काबर खेत में बोआए का कान्हा? दीदी, तोर खेत में तिवरा भाजी बोआस का? फ्री में कौन कौन खाएगा तिवरा भाजी बोलत हे। वही तो कहा थों। ओला गाना सुना ना दीदी। वो सोवत रहिस हे, ऐसे ऐसे नाक ला रगड़त हस त। ओ दे। नहीं बोलत हे, मैं बड़े हो गया हूँ बोलत। छोटा सा, छोटा सा बबुआ। छोना बेटा, छोना, छोना। संगवारी हो, मैडम ह मोला पीछू पीछू वीडियो बनावा बुलावत हे, नहीं पता का चीज के वीडियो बनवाही दादा। नहीं बोल, जगह पर नहीं आते का, मैं बुलात हूँ। हाँ, चल ले, ले बैठत हूँ, चल, चल ले बैठत हूँ, चल वीडियो बनाऊँ भैया। मैं वीडियो नहीं बना सकता, गई नहीं, वो नहीं आवा ये जला बर। ले, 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 मैं बना दूँ तो वीडियो, टेंशन मत ले। जब बोला तो वो नहीं आवा ये। ये देखो संगवारी हो, इही ला जलावत हे, अब बोलत हे कि वीडियो बना मोर, चल न मैं जलावत हूँ, वीडियो बना करके बोलत हे। वीडियो नहीं जी। देख लो, देख लो, ये ब्लॉगर के असलियत हरे। हाँ, तोड़ ना ओला, तोड़। बस आई हुई ना, हाँ। ठीक है, ठीक है, ठीक है, सीख गेस। अब कैसे? हाँ, जलाना हो ऐसे रखा। ऐसे? हाँ। तन दब थी अपने अपन। हाँ, तो कैसे नहीं जग यार? संगवारी हो, सीख गे फाइनली ये है। तो बीच में जे बीच में खाली रही का? आओ, एक आठ तोड़ दे। अब मोला यहाँ से जा बर लगही, काहे कि इतना ज्यादा धुआं निकल गे। मैं जा ना। ता, धुआं खाओ। कैसे करो? ऐसे रख दो। साइड में रख देना, राइट साइड में। तो फाइनली ये कर डरिस काम ला, हाँ। जेकर लिए वीडियो बनाए बर बुलावत हे इसे। वीडियो बनाए बर नहीं बुला, हमर बाप। हाँ, मेरी माँ। हाँ भाई, भाई, यहाँ ना। चल। दीदी मन अभी आइस हे और एकदम जल्दी जल्दी में जावत हे। और रुक जाए ना वो। हाँ ना रे। अरे दे, हमर भाटो आज उपास हे, तेकरे कारण। जाल लगा। मैं खाना के व्यवस्था यहाँ करूँ करके बोलत हूँ, तभो नहीं रुकत भाई, वहाँ चल, वहाँ हो गए बोलत हे। दीदी यहाँ है एक्चुअली में। बना डाले। तो कल आओ भैया सुबह ले। ठीक है, पक्का ना? नहीं, नहीं जाबो तो आपको। पता चला है, कवर्धा चले गए। मैं ओकरे कान जान दे तो खाना नहीं बना, आहू कल सुबह। ये देखो, फ्री फायर का दीवाना। ए, हमेशा यही बोलते हैं तो। नहीं। मैं सुबह अभी बता दूं, मैं देखूंगी यहाँ। अब आवे हो? सबका बोलता हूँ, लेकिन आप लोग दीवाना, दीवाना करते रहते हो। हमारे यूट्यूब के फैमिली वाले मन भारी दीवाना भैया, बहुत, का बोलथे, दीदी हा कब आही करके पूछत रहिथे। हाँ। आगे, वीडियो में फाइनल आगे। वीडियो में ना? ले आहू त, नहीं जाहू त आहू। जाना निश्चित है। हाँ? चल, बाय बाय। संगवारी हो, फाइनली खाना पीना भी हो चुके हे और दीदी मन चले गए हे अपन घर, है ना। तो आज की वीडियो ला बस अतने दूरिहा तक रखत हूँ। वीडियो पसंद आ गए होही तो वीडियो ला लाइक करू, शेयर करू, कमेंट करू। अगर अपन चैनल में नवा हो और वीडियो ला पहली बार देखत हो ना, तो चैनल ला सब्सक्राइब करके जाहू। तो फिर से मिलबो हमन एक नया व्लॉग के साथ में। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, बाय बाय संगवारी हो, गुड नाइट, शुभ रात्रि।